यलो महानगरपालिका वडाल्या 8 दुगु बालकुमारी देग पुनर्निर्माणको चागुली द्ययत पुनर्स्थापना याना क्षमा पूजा यागुदु विक्रम सम्बत 2072 या भोकाच देगय अंग चिरबागुली नयाँ टु नका तगुली 2078 साले देग पुवंक थुना पुनर्निर्माण यागुख प्यागोडा शैलीया स्वत जाय देग जिन च्याला दुने देके कोचाकीगु कथा पुनर्निर्माण ज्या सुरु यागुली देग देकेगु ज्या ई सिवेन्य कोचागुख यलय शक्तिपीठ कथा पुज्यागु अस्त बात्रिकाय देग मध्यय छगुथो देगले मोहनिया इले दक्ले योको पूजा पाठ चुइसा सलया खुन याक सलया बकान जात्रा यगु चलन्दु नमस्ते आजको चाहिँ त्यो चाहिँ झापा 2 वर्षसँग त्यो शम्भु ल अब शम्भु बेला आछेसा चाहिँ जगना चाहिँ शंगा यानु ल एसाना चाहिँ थो चुए चाहिँ गजो गजो शंगा चाहिँ थो एक तलटो जो शंगा हुन्छ ल आ चाहिँ लास्ट वे चाहिँ छेसा त्यो यो चाहिँ समाजना गए छेसा शंगा यानु जो लेना अहिले चाहिँ त्यो चाहिँ छेसा चाहिँ खङ्क मखङ्क छेसा पुल्जिया अथवा चाहिँ हाजन गया जाया पिन्छ अथवा चाहिँ सेवाया पे हामीलाई सेवाया पे अथवा चाहिँ ज्याया पे हरेक चिज चाहिँ थो नुगु अथवा चाहिँ हाजन गाउँ जु काट्न हैन ठाउँ चाहिँ बुल्न चाहिँ ज्याया चिज चाहिँ छु फुल छु जु जस्ता त्यो पाखे चाहिँ क्षमा याचन याव लागि चिज सामूहिक रूपमा चिज चाहिँ निर्माण पद्धति पाखे चिज पूजा जला अगे मेन चिज ला त्यो दिन तो सेउ चिज त छेसा चाहिँ मरमटेना अथवा चाहिँ छेसा पेन्टेक म चिज त देका ठाउँ चाहिँ करिब त्यो यो दुनी समस्या ठाउँ चाहिँ टक्क सिरौ जुला तर पिनियो चाहिँ बाटो हुन्छ अहिले तो चाहिँ मेन चाहिँ त्यो नापा छेसा चाहिँ ठनियो चाहिँ यका चाहिँ पिन्टेका तो जुदैन त नित्य पूजाले भन्ने जातो जुदैन आठ नक्तिन जित मेन चाहिँ त्यो चाहिँ छेसा चाहिँ आठो हरेक चाहिँ डेबुले हरेक चाहिँ जाई पिसा अथवा या चाहिँ लत्र जो काट्दैन छ अनाजका तसका जे चाहिँ सकस्यो पाखेन चाहिँ डोमर छमरका या पिसामा ठाउँ चाहिँ प्रोजेक्ट हुन्छ ल आ ठाउँ चाहिँ क्षम पूजा भन्दा चाहिँ गर्ने छौ नित्य पूजा चाहिँ तो चलेको ल अगे नित्य पूजा चाहिँ गुरु हिसाबमा बजाउनु होला अनि चाहिँ त्यो बारेका खासलाई चाहिँ मस्यो यसा तो ज्याइ सम्बन्धी जिसुया जो काम हैन अथवा ज्याइलाई हरेक चाहिँ मनोटा चाहिँ ठाउँ हरेक चिज चाहिँ डेटा चाहिँ निकल अथवा चाहिँ जेसा बोले ठका खोगान यो होला त्यता चाहिँ सेउटाउन अन्ते काम मन अन्तेको जो काम हैन अथवा चाहिँ व्यवस्थित न चाहिँ दुनिया चाहिँ समाजमा ठाउँ सिरो होला अगे वया सिरो हिसाबमा सामूहिक चाहिँ क्षमा चाहिँ खोजाइ अच्छा जॉब चाहिँ ल्याउने ओके कोही छैन Enggak yuk, sorry. Enggak ada dia. नेपाल सम्बत नेसा व पी नेते जुजुसिद्धि नरसिंह मल्लाई पाले थोदेग छतजा याना देकुगु खासा लिपा हाकन जुजु योग नरेन्द्र मल्लाई पाले नेपाल सम्बत च्यासो व चिन नेदे नितजा थप्याना स्वतजा याना देकुगु शिलालेखे न्यथना तगुदु